सत्य कहिब गुरुंक निकटे आउ सत्य कहिब पिता माता निकटे ए सरल विश्वासी मनीष सदा सर्वदा दुख जंत्रणा भोगवा पड़ी थाए कारण समस्त विश्वासर पथिक साजी सूर्यंकर अस्त हेले ए दुनियार रंग बदली जाए ए मनीष निजर रंग बदलती जीवनर अंताक्षरी मणिमाकर जय हेउ जय हेउ। सेनापति के संवाद नहीं आसीछ मोहरी निकटे। महाराज आपण जो विश्वास पहाड़टा को तैयार करने को बसी वर्तमान से पहाड़टा भुशुड़ा पड़ी। सेनापति अरे किए से किए मो विश्वास रे विष भरवा चाहूँचे मो राजवंशर नाम राज्य प्रजावासी गण। महाराज आपण मते सेनापति पदे बसई ए राज्यर दायित्व बुझा। सेनापति हेले मोहर वाक्य न मानुची आपण को पुत्र चंद्रकांत। सेनापति मो पुत्र चंद्र कौन करी से राज्य रे? महाराज नृत्यगणा साजी राज कोले बसी थई थई हई नाचुची। महाराज सेनापति महाराज साक्षी रखी। महाराज आपण मते विश्वास करिवे कि नहीं सेथि लगी मु साक्षी रखी हुतासन षंढ। सेनापति हुतासन को डका शीघ्र मोहरी निकटे जाओ। सेनापति हुतासन हुतासन षंढ अबे केउ आड़े गलु शीघ्र शीघ्र चली आस। अरे शीघ्र शीघ्र चली आस। जुहार मणिमा सत कहतास आज्ञा मो पुत्र चंद्रकांत एबे केउठारे अछि? ओ आपण पुत्र चंद्रकांत केउंठारे मंदिर। हाँ आज्ञा मन पड़ा आपण पुआ चंद्रकांत से मंदिर बेढ़ारे कौन करते सदाशिव। हाँ से गोटे भिकारुणी झील छाती थई थई हे नृत्य करते। तुम्हें ठीक देखी आस मो पुत्र नाचुचे से भिकारी सदा महापात्र झील चित्तरेखा सहित तेरे ठीक अच्छे तास एक पक्ष विचार देवाटा मो पक्ष नुहाई संभव। आसु चंद्रकांत आज सब एठारे हेब समाधान। हाँ आज सब एठारे हेब समाधान। चंद्राप नायडू आसले पिता ना कि खटा ना सब कौन होइछि आज आम राजा प्रसादटा सुनसान लगुछि तोरी सेनापति किए देछि कि अपमान पिता को मोहर हताश केउ शत्रु आक्रमण करे राज्य को अमर। अरे कुह कही तो मत कि कुह पिता तुम्हें तो मत कि कुह कौन होइछि कुह पिता। हाँ हाँ तोरी पाई मत अपमान हो पड़ुछे ए सारा प्रजा मुखरे। कौन कला कौन कहल पिता मो पाई तुम्हें अपमान होबे को पड़ो। हाँ हाँ तोरी पाई तोर से भिकारी सदा महापात्र झियो चित्तरेखा सहित की संपर्क अच्छी? अरे कहीं सारा राज्य रे तोहरी नाम प्रजा मैंने टुपुर टापुर होउछंती कह चंद्र। पिता मु मंदिर निकट राजू थी बोली सेनापति आ हुतासन तुमको कही ना तमर किछि मन पड़नी। सुन चंद्र तोर जदि से चित्तरेखा सहित किसी संपर्क नहीं तेरे मो पाख बस। अरे मो मत चोई शपथ करी कह तोर से चित्तरेखा सहित किसी संपर्क नहीं। कह चंद्र तोर से चित्तरेखा सहित किसी संपर्क नहीं। कह चंद्र मो मत चोई शपथ करी कह तोर से चित्तरेखा सहित किसी संपर्क नहीं। धिक धिक तोर मुख धिक धिक तोर मुख राजपुत्र होई तुहे हेलुए रे अविवेक। कन्या धरिल आज मंदिर जाइल अरे देखी हसंती जनता तो मुंडे ना
ସେନାପତି ସୁଳଙ୍ଗୀର ଏ ମୂର୍ଖକୁ ବନ୍ଦୀ କର। ଆରେ ଶୁଣି ଖମ୍ବରେ ବସାଇ କାଟ ଏବେ ତାର ଶିର। ନ ଶୁଣିବ କାରଗିର ନ ଶୁଣିବ କାରଗିର ବ୍ରଜ ସତ୍ୟମ ବିଚାର। অদাসন ষণ্ঢ আরে রাজা কহিলে পুরা যুবরাজ মুখরে পকা কড়া কপড় সেনাপতি কড়ারে লগাও কাও লাগো ପକେୟା ପକେୟା সেনাপতি মহারাজ নিয় ତୁମେ ନିଷ୍ଠୁର ଚାବୁକ। মহারাজ ହେ ମୂର୍ଖକୁ ଦେଇନ ନିର୍ଯାତନା। ଖୋଲି ଦିଅ ତାହାରି ଦେହରୁ ରାଜକୀୟ ପୋଷାକ। মহারাজ ଠକା ମାରି ବିତାଡ଼ିତ କର ମୋହରି ରାଜ୍ୟରୁ। ତମେ ମାତ୍ର ମୋ ତା ମୁହଁ ଦେଖିବାକୁ ଚାହେଁ ନାହିଁ। মহারাজ ଯଦି ତୁମେ ମୋହରି କଥାକୁ କରିବ ଅବଜ୍ଞା মহারাজ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ନ କରିବି କ୍ଷମା। ଠକା ମାରି ବିତାଡ଼ିତ କରିବି ମୋହରି ରାଜ୍ୟରୁ। মহারাজ କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ଜଳାଧିପତି ରାଜା ବରୁଣ। মহারাজ অদাসন ষণ্ঢ আরে রাজা কহিলে পুরা କ'ଣ କହିଲେ ছড়াই আনো চন্দ্রকান্ত দেহরু রাজপদ অলঙ্ক আরে যাও কহুছি শোনা যায় ମେଘାବୁ ଝାଡ଼ା ଯିବ ନା କ'ଣ ଏଠି ପାଖରେ ବଗରେ ଏତେ ହୁତାଶ ନହେଲେ କ'ଣ ହବ ଆଗ ବୁଝେ ଆସେ ନ ଖୋଲିଲେ ମାରିକିରି ତାପରେ ଖୋଲିଆ ନା ଆଉ ଚନ୍ଦ୍ରାବାବୁ ନାଇଡୁ ଚନ୍ଦ୍ରାବାବୁ হতাশন ହଁ ମୁଁ କଥା ହଉଛି আবে যা পুরা কহুছি ନାଇଁ ଏମିତି କହିଲେ କ'ଣ ଖୋଲିବ তু ଯିବୁ না পাহাড় খাইবু ଯାଉଛି ଯାଉଛି যা শীঘ্র ନାଇଡୁ ବାବୁ ଯାଛି ସେ ସବୁ ଖୋଲି ଦିଅ ଶୁଣୁନ କାହିଁକି ଭାଗ ଭାଗ କରିଦେବା ପରେ ଆଗ ମୋ କଥା ମାନି ଖୋଲ ସେ ମେଘା ସେନାପତି ଭଲ କାଟେ ହଁ କାଟେ ବୋଲି ଲୋକ হে চন্দ্রকান্ত খলি দে দেহরু তোর সবু রাজপদ অলঙ্কার ମୋ କଥା আবে খল কহুছি ଛାଡ଼ି হতাশন ମାର খলি আনো ନା ମାର খলি আনো সে ନା, ସେ ଏମିତି ଖୋଲ হে চন্দ্রকান্ত କରୁଛୁ କରୁଛୁ হতাশন ষণ্ঢ দাসন ষণ্ঢ
ଏ ସିନ୍ଧୁ ରାଜ୍ୟରେ ବସିବ ଏ ମେଘ ରାଜାକୁ କଳେ ବଳେ କରିଣ ହତ୍ୟା ଆର ସେଇ ରାଜ ସିଂହାସନରେ ବସିବ ଏ ମେଘ ସେନାପତି ରାଜା ହବ ମହାରାଜା ରାଜା বে যা হো শালা কেতে শুনাবে শালা খান্তি শুনাবে চন্দ্ররেখা লো কোউঠি অছু বে চালিয়া মো সাথে বে কেতে শুনা থইছি বাড়ো না বে দেখ বে আগু নেই বিক্রি দেলো বে তারপরে তোরি মোর চাল যা রঙ্গাইলুটা তারপরে সেইটি আমি শৈশরে কলিয়া খেল বে মো না হুতা সন ষণ্ড বে মু খালি সিংহরে মাটি তাড়ে না তাড়িকি পুরা ଛିନଛତ୍ର କରି ପକାଏ ଇଏ କ'ଣ କହିଲା ମେଘ ଶଳା ତୋରି ପାଇଁ ଆଜି ଆମେ ନାଟ କରିପାରିନଥାନ୍ତୁ ଶଳା ଛାଡ଼ିଲାକୁ ନାଟ କଲୁ କହିଲା ମୁଁ ମେଘା ମୁଁ ତାଡ଼ି ପକେଇବି ଭାଇ ମୁଁ ମଧ୍ୟ ହୁତା ସନ ଷଣ୍ଢ ଭାଇ ଆଉ ଡେରି କରିବାନି ଭାଇ ସୁନାନ୍ତି ଧରିକି ପଳେଆ ଗାଁ ଗୋଟେ ବାଟରେ ସୁନ୍ଦିରା ଝିଅ ଦେଖି ତାକୁ ବାହାରି ପଡ଼ିଆ ଯିବା ଆଉ ଡେରି କରିବା